आई जा बियाह करे खातिर लइका घूमता। दिल्ली में सुपरवाइजर हो, 23,574 रुपया महीना के सैलरी बा। केहू के बियाह करे खोखे तो आप लोग हमसे बियाह कर सकतानी। अरे कुंवार लइका दुआर पर घूमता, बियाह करे खोखो तो बाहर निकली। बहुत सुंदर लइका है, दुआरे दुआरे घूमता नहीं केहू बाजी। अरे भगवान लागत रड़ुए मर। अरे कूलर बा, फ्रिज बा, एसी बा, पंखा बा, टेबल बा, वॉशिंग मशीन बा, 4 बीघा जमीनियो बा। लइका हम अच्छा हई, मन के साचा हई, देखे में सुनर बानी, सब चीज में गुनल बानी। निकली बाहर आ, केहू बा बियाह करे खातिर। बहुत सुंदर लइका हई। अरे केहू होखो तो निकली, बहुत सुंदर लइका हई। केहू बाजी कुंवार लइकनी बियाह करे खातिर। के हो जी दिन भर में 10 साल भीख मांगे आ जाता थे। भीख मांगा ना है, हमसे बियाह करबू। अई देखो तारे झपाड़ा बा कौना घर के हउए रे मित पिया ना। देखन नहीं के 2 कलर के सिंदूर लगल में तोरा अखिया में काचा मराइल बा। ओसे का हो जाई, बियाह ना कर सकेलू। हमार दू गो लइका बान स तोरा नहीं के बुझा तबे बोलाम न तो देहिया गतर गतर पूछ दियो तो। बियाह हो गइल बता। हां हमारा ला सुनर बाड़े तार मरद। अरे तारा से लाख गुना सुनर बाने जुक तू का करतल का हो जाई, बियाह हमसे ना कर सकेलू। सिंदूरा लेके घूमत रहे हमार त लागत पागल हुए का रे मित पिया ना। ना हम बहुत होशियार हई, दिल्ली में सुपरवाइजर हई। महीना के 24,375 रुपया हमार सैलरी बा। हमसे बियाह कर ना, हम तो बहुत खुश रखम। ए जी हनिया ए भाई जहन कौन लइका पागल आके हमरा शादी करे कहता ए सोनू के आमा ए काकी हनिया में हो मत बुलावो, मारे लगिया सनू। ना करबू बियाहवा, बहुत मजा थी। मित पालावा मित पिया ना मानी में कहां बा ये बात का बा। रुको मित पिया कहां से आई बोल मित छोड़ भाग मारत का तो मारत का। ये ना बैठो कोने घर से आऊ रे कोने घर से आऊ रे मत मारी। तेरा रंडू आ चला जू आई ये बाप, ई लइका तो पूरा इज्जत के नाश क के रख देले बाटे। कहां ढूंढी ओकरा के, भालू दिल्ली से कहूं के भगा के लेके आई लही तो ई बिना में देखे के पड़ी। तो कहां ढूंढी। ए चाची, कोनो जना देखनी आलो जी। ए बहिनी, कोनो लइका के देखनी है सिंहोरा हाथ में लेके शेरवानी पहन के घूम के जात रहल हुए। ए जी रौले लइका वाला का पागल वाला जी सिंदूर हाथ में ले ले रहल गांव भर घूम के लड़की के शादी करे कहत रहल का जी। आई ये बहिनी का बताई। अरे हम तो परेशान हो गइल बानी ओकरी मारे। का बताई, हमारे देवर ह कालिए गइल हुए शादी रहुए ओकर। लइकनी भाग गए शादी, उ ना भगे लइका उ काट दे हुआ सन। एकर मुंह देख के बियाह काट दे हुआ सन। तब से उ पगला गइल बा बेचारा, घूमत आते एने ओने। अब हम कहां ढूंढी ओकरा के। ए छिनरो मामा दोनों जा जल्दी से ओनिया छिनरो ले घुमत के केहू के घर जाके शादी करे कहता। जाए दी का करे बाबा, हम मजबूर बानी ओकरी मारे। अब पूरा गांव भर घूम यानी देखा तानी उठ के पपरी फाट गइल बा। नंगे पावे ओकरा के ढूंढत तानी सबेरे में। ए मम दोनों जल्दी से जा ना तो कोनो के मांगी में सिंदूर उंदूर डाल दी ना तो मार के कूच कर दिया सब केस हो जाई। जाके जेली में डाल दिया सो जल्दी से जा तनी बहनी देखी केने बाटे। उ तो हमके पानी पिया के रख देले बाटे। का करी हम तो बेर कहतनी। बहुत सुंदर लइका हई, कूलर बा, फ्रिज बा, एसी बा, 2.5 बीघा जमीन बा। लइका हम अच्छा हई, मन के साचा हई, देखे में सुंदर बानी, सब चीज से गुनल बानी। अरे निकली कोनो जना तो निकली लागत रोडी नहीं। परेशान बोलू जा जल्दी से खो जाना तो कोनो भूख हां ठीक बा तुम्हारी तेरा रंडू आ चला जू गंडई जी रेडी। आई देखो ताले झपाड़ा बा कौना घर के हउए रे मित पिया ना रंडवा आई देखा तो झपाड़ा बा देखा